पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक भी ह जनप्रिय कार्यक्रम मन की बात ला उपस्थित आम नागरिक मन के साथ मिलके सुनिन। आवव देखन ये नजारा। पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात के 100वां संस्करण ला जम्मो कार्यकर्ता अउ आम नागरिक मन के साथ मिलके विधानसभा बिल्हा के बूथ क्रमांक 211 परसदा बोदरी म सुनिन। ए मौका म ओह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपने मन की बात के 100वें संस्करण में देशवासियों से अपने विचार को साझा किया और मन की बात हमारे जज्बातों की बात है। अक्टूबर 2014 म विजयदशमी के शुभ अवसर म मन की बात की यात्रा ह शुरू होए रहिस। तब से लेके आज तक एखर हर एक संस्करण अपन आप म विशेष रहिस। पूरा देश से, देश के हर कोना से, हर आयु के लोग मन के बात एमा जुड़े हे। एखर माध्यम से बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, स्वच्छ भारत आंदोलन, खादी के प्रति प्रेम, संस्कृति और प्रकृति के बात, आजादी का अमृत महोत्सव, अमृत सरोवर, ऐसे कई विषय म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन से अपन विचार ला साझा करे हे। मन की बात जेन विषय से जुड़िस, उही ह जन आंदोलन बन गे। हर एक संस्करण के जैसे आजो के संस्करण भी अपन आप म विशेष अउ प्रेरणादायी रहिस। धरमलाल कौशिक ह कहिन कि आज पूरा देश ही नहीं बल्कि विदेश म भी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात ला सुने जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।